जय सु, मोर नाम है के आनंदिनी कुजूर। मैं मोरनाई आसाम से हूँ और मैं क्लास 9 तक पढ़ हूँ और मैं घरे इसने रहो, कोनो नहीं रहे, मतलब कि मोर पढ़ाई करे नहीं सकत रहो आगे। मोर घर के आदमी मन ठीक भी हेल्प कर ले कोनो नहीं रहे, से ले मैं पढ़ाई भी नहीं कर लो और मैं घरे इसने रहो। तो Francis CM sir और गोनी सर जाए रहे हमने बटे, तो हमने बटे मीटिंग बैठलक और हमने मन के बुलालक, तो हमने मन भी गेली मीटिंग सुने के लिए। तो फ्रांसिस सर और गोनी सर ने उमन बताला कि रेडियो JKY के प्रोग्राम है, जे मन ऐसने आहे घरे, जे मन पढ़ाई करे नहीं सको थे आगे, से मन ले ये वाला काम है के, जे मन पढ़ाई करे नहीं सके ना से मन ले ये काम है के, उसन बताला। और मैं भी जाए रहो मीटिंग में, अगर पीछे मैं भी सुन लो, बोनी सर भी बतालक कि जे मन पढ़ाई करे नहीं सको थे आगे से मन ले है के। और हुआ सिखाबाय, पढ़ाई भी सिखाबाय और काम के बारे में भी बताबाय, काम के बारे में भी सिखाबाय, उसन बतालक और हमने मन के उसन उसन बतालक। से लाई मैं घर में बात कर लो, मोर घर के मोर अब्बा से बात कर लो, मोके भी जाए का है, मैं इसने हूँ घरे। मैं पहले भी बाहर जाए रहलो, होले भी और मैं बिना ट्रेनिंग से जाए रहलो, बोले अच्छा नहीं लगेला उसन। से लाई मैं कहलो कि मैं ट्रेनिंग करबू, अच्छा से सर्टिफिकेट मन पाबू और घर काम करे बाहरे जाबू। से लाई मैं हिया आलो और फर्स्ट में मैं हिया आलो होले मोके अच्छा नहीं लगत रहे, बोले भी ओकर पीछे इतना बगरा सांग रहे हिया, इतना बगरा सांग, इतना बगरा सार मान, इतना मिस माना है और सब कुछ अच्छा है। से लाई मैं हिया आलो, एखान मोके पूरा अच्छा लगेला हिया आके। और मोर घर के आदमी मन मोके उतना बात नहीं करेला, से लाई मोके अच्छा नहीं लगेला। से लाई मैं घर जाए रहो कि मैं जाए घर गेलो, ओकर पीछे नहीं आबू सब सोच रहो। ओकर पीछे सर जाए रहे मोर घर, CM sir जाए रहे, ओकर पीछे मोके कहलक कि तोय आबे और जे खर्चा हुई हमनी मन तोके हेल्प करबो सन कहलक। से लाई मैं जाए लालो, एखान मोके अच्छा लगेला हियाँ रहे के लिए और हियाँ बहुत कुछ सीखे के लिए मिल गिलक, बहुत कुछ सीखलक हमनी मन के सर मन। और हमनी के सर बहुत अच्छा है, टीचर है, और जितना भी नहीं सकबे पढ़ाई करे के नहीं सकबे, नहीं तो कोनो लिखे के नहीं सकबे, होले भी एग्जाम में हमनी मन पास नहीं करे सकीला, रिटेस्ट देवे के होवेला, होले भी हमनी मन के नहीं करिएला। तो thank you, धन्यवाद क्रिस सर। और बबलू सर है, बबलू सर भी बहुत अच्छा है, सॉफ्ट स्किल और इंग्लिश लेवेला, तो वो भी बहुत अच्छा है, हमनी मन के नहीं करिएला। और जितना भी सॉफ्ट स्किल कर काहे नहीं सकबे, होले भी नहीं करिएला, सेले मुझे अच्छा लगेला, सेले धन्यवाद बबलू सर। और क्या लाइफ में मैं नहीं सोच रहा हूँ कि लाइफ में मैं कोनो दिन कंप्यूटर मन नहीं धे रहा हूँ, हियाँ आलो बोले कंप्यूटर मन धर लो, नाम भी लिखे सीख लो और अच्छा लगलक हियाँ आके मैं बहुत कुछ सीख लो। और मोके डर लगत रहे कि आदमी मन से कैसन बात करबे, कैसन ओकर ओ मन से आई कॉन्टेक्ट करबे और कैसन बात करबे, से के मैं नहीं जानत रहो। हियाँ आलो बोले सीख गिलो, मैं पूरा जान गिलो, एखान उतना डर नहीं लगेला, मोके ठीके लगेला। और मैं धन्यवाद देवे चाहूँ ना कि DDO JKY मोके अच्छा रास्ता दिखाला और मोके काम करे के मौका भी दिला। एखान मैं बाहर जाए के काम करे सकूँ, नहीं तो मैं घरे रहतो, घरे इसलिए रहतो बोले तो मोर शादी भी हो जाता। तो धन्यवाद DDO JKY। जे मन फ्री रहे ना, पढ़ाई करे नहीं सकेला, से मन लाई अच्छा रास्ता है के। और मैं सबके कहा थो कि जे मन ऐसने आहे फ्री आहे, से मन आओ DDO JKY programme हुई होले, उमन एकर में अबाय होले ठीक हुई, सीखे के लिए चांसेस मिले और बहुत कुछ मतलब कि बाहर जाकर काम कर भी एक्सपीरियंस हुई। से लाई मैं कहूँ ना कि सोबेहर जे मन ऐसने आहे से मन आवे सके। और धन्यवाद DDO JKY। मोर लाई रास्ता देखालक, मैं काम करे जाए सकबो, एखन बाहर जाए के मैं काम करे सकबो और मोर लाइफ के, मोर जीवन के रास्ता देखालक, सेकर लाई धन्यवाद।